हाणे जेको ॿियो गीत मां तव्हांखे ॿुधायां न, असां वेठे सोचियोसीं त कहिड़ा गीत जेकर असीं तव्हांखे ॿुधायूं जो तव्हांजो मन बि विंदरजे ऐं तव्हांखे नई ॻाल्हि बि लॻे। त हिन भेण ॾाढा घणा लाॾा ॻाया आहिनि ऐं लाॾा जेके असीं सिंधीअ में ॻाईंदा आहियूं न हिंदुस्तान में, उन्हनि जो रंग थोरो ॿियो हूंदो आहे ऐं हिननि जो रंग कुझु ॿियो बि आहे। त हिकु अधु नओं लाॾो जेको मूं ॿुधो, जेको मूं कॾहिं कान ॿुधो हो, पावली रे पावली न, जहिड़ी अच्छी मंडप तेरी पावली, जहिड़ो गोरो साहिब तेरी पावली। हाणे तव्हांखे ख़बर आहे पावली कंहिंखे चवंदा आहियूं? चईं आने खे उन्हनि ॾींहंनि में पावली मिलंदी हुई जॾहिं 8 आना रुपयो इहे सिका हूंदा हुआ न असांजे हिंदुस्तान में हलंदा हुआ। पोइ धीरे धीरे सभु कुझु गुम थी वियो, पर हिन जे चवण जो अॻियां जेके सिटूं आहिनि उन में ईअं ई आहे त मुंहिंजी माउ मूंखे मुकी आहे पावली, ऐं पावली ॾिस जीअं गोरी मंडप थींदी आहे न, जहिड़ी उहा ख़ुशी ॾींदी आहे ओहिड़ी मूंखे हीअ पावली ख़ुशी ॾिए थी। ऐं इन सां गॾु ॿियो जेको लाॾो असां हिन में जोड़ियो आहे उहो आहे लौंग फोटा तालीअ में आउं खयों पई अचां। हीउ ॾाढो बहितरीनु, इन जो ट्यून एतिरो सुठो आहे ऐं लाॾो बि एॾो मस्तु आहे जेको असीं हिंदुस्तान में थोरो घटि ॿुधंदा आहियूं। पर हाणे त बसि के हदूं ई कान्हनि, असांजूं दिलियूं मिलियल आहिनि त इन्हनि हदुनि खे छा चइजे। शुरू था कयूं, जहिड़ी अच्छी मैडम। जेड़ी अच्छी मंडम तेरी पावली, अल्लाह जेड़ो गोरो साहिब तेरी पावली, पावली डे अल्लाह मुडे मारन मुकी तपखार मजा पावली, पावली डे अल्लाह मुडे मारन मुकी तपखार